दव परी होरमा कुँड़ुख़ारिन, घोखदन के होरमर दव कुना रअदर होते। तो इन्ना नम्है ब्लॉग रओ, ई ब्लॉग नू नाम लोहरदगा ती लातेहार, बालूमाथ प्रखंड और बसिया गाँव। असन गेच्छा काना गूटी नाम एरोत, का एकासे एकासे डहरे रई, एकासे एकासे काना मनी। इदरा एंग्है रूम तली, ई रूम नू एन रआ लक्कन, तो काला हेलरकदन एंग्है पद्दा, एंग्है गाँव काला हेलरकदन। तो असन काना गूटी नू एंग्है एड़पा एदोन एन, एकासे एकासे रई एरा तो हुरमी सामान गुट्ठी एन एन्देर नंजकन, बिटचकन चिकन, सरियचकन चिकन, और इस्ते कुना नाम उरखोत अक्कुन, और एन उरखोन और कालोन अक्कुन एसका, लोहरदगा स्टेशन कालोन असन गाड़ी धरआ गे। तो एरा इसन एंग्है रूम, एंग्है रूम गही हुरमी सामान गुट्ठी एन बिटचकन चिकन इसन, अब अक्कुन ताला लगवार की और उरखोन, है मला। तो एंग्है रूम गही बाहरी बेरा लवा, इतरा होरमा जे रअनर संगी बगर एवड़र होरमा एन्देर चिल केरर, एड़पा केरका रअनर, एन ओथकले बसरकचकन एंग्है रूम नू, तो एंग्है रूम ती अक्कुन काला हेलरकदन एड़पा, पद्दा एंग्है रई बालूमाथ, अन्ने प्रखंड मनी कली और पद्दा रई एंग्है बसिया, पद्दा रई बसिया गाँव, है मला। तसन इन्ना मेला रई, जतरा रई, तो अस्ता गे भी निमन एदोन, तो डहरेन भी एदते कालोन, है मला। एन्ने वीडियो नू बंचका रआ और आगे गुचा नाम एरते कादत। ठीक अन्ती, आगे एरा। तो कुँड़ुख़ भइयोर, नाम फाइनली अक्कुन अंड़सकत केरकत रेलवे स्टेशन, लोहरदगा ता रेलवे स्टेशन। ईद लमसम बीएस कॉलेज ती इसन स्टेशन 4-5 किलोमीटर मनी होते। तो एरा एकते एकते रेलवे स्टेशन। गुचा निमन इस्ते कुना पूरा असन तक स्टेशन काना गूटी टोरी स्टेशन, फिर अस्ते कुना फिर बालूमाथ एकासे कानर, फिर अस्ते कुना एंग्है पद्दा बसिया एकासे कानर। बसिया नू इन्ना मेला लग्गी रई, तो मेला नू जेतना भी असन हन्नी मना मला, नाच गान, कुँड़ुख़र गही डांस, अबड़ा हुरमिन एदोन। तो तब तक के लिए वीडियो नू बंचका रआ की। एरा होले ट्रेन, अक्कुन नम्है ट्रेन बरओ इसन 10 बज के 10 मिनट नू रई। है मला। तो 10 बज के 10 मिनट नू नाम चाँड़े अंड़सकत केरकत। तो एरा जोंख़र फाइनली नाम लोहरदगा स्टेशन नू अंड़सका रअदत। एरा लो इतरा और जोक बेड़ा नू ट्रेन बरओ, निमन एदोन, टेंशन मल्ला होना, जतरा गुट्ठी उर्मी एदोन निमन।